तो गाइस, जय जोहार संगवारी हो, हमन जात हन आज डुबान घूमे बर। त हमर साथ भैया मन। अउ ए डाहर भूमिका, चल रे, नदिया जाबो। आ ना रे। हमन निकल गे हन अभी। तो गाइस, हमन जात हन गाइस। हमन जात हन नदिया घूमे गाइस। तो गाइस, हमन जात हन गाइस। अउ नहीं रहा है वहाँ। हाँ नाना, जात हन नाना हमन। कहीं कुछ कराती नहीं गलत है। लेकिन सीधी मन बा, गाइस। 365 दिन पूरा त्योहार है ना। गाइस, हमन ह जात हन नदिया घूमे बर, अउ हमर साथ हे दीदी, अउ दोनों दीदी भैया, अउ ए डाहर हमर मामा, जे ह डोंगा चलाही, अउ हमन बैठबो। ए हरे हमर गांव के शीतला दाई, अउ ए हरे तरिया, अउ ओ हरे नदिया। इतना पानी हे भाई, वहाँ दे। ओम्मे जाबो हमन, ओम्मे, ओम्मे। नहीं तो वही कथू। अतना झील ले पार होके हमन अच्छा अच्छा जगह में जाबो, ते मोला दिखाऊं मैं। हमन आज डोंगा घूमे ला, अउ जे हमर गांव में हे, अउ हमर गांव बुड़ान क्षेत्र में आथे, चिखली धमतरी में। त यहाँ के मजा ही कुछ अलग हे। चलो गाइस, तो फाइनली हमन पहुंच गए नदिया में। अउ अभी हमन दिखाबो डोंगा, जेमे हमन बैठबो, बैठबो गाइस। अरे बाप रे, एक नंबर। जो छेदा नहीं होही, वो वाला डोंगा में जाबो। दद्दा, पतवार कहाँ है? एक नंबर। से उद्घाटन होई। चिखला से उद्घाटन। ये हरे नाव बैठे के शौक। चल नहीं बने ले। ते पानी कैसे फेंकना है कि? हाँ, डूबे थी। इतना पानी है गाइस यहाँ हमर गांव में, का बताओ, धरत नहीं है, धरत नहीं है यहाँ पानी ह, पूरा गांव में चढ़त है। अउ डाहर हमर पतवार भैया जी, डाहर हमर मामू श्री, डाहर हमर दीदी श्री। अब एक खाली ही डोंगा। बना रहा है भांची, है दे, बड़े है। का बना रहा है मामा? एहम लगी तहाँ तरिया में। हाँ, ढक लो मामा, एक नंबर। अब्बड़ दिन बाद नाव के मजा। बड़ दिन हो गए ना। तो वो दारी बड़ जा रही है। बड़ जा रहे हैं, ओन्हा कोन्हा जा रहे हैं, तो तहू रहे ना दीदी? ते नहीं रहे आज? वहाँ गोली बिस्कुट दुकान में जानते नहीं। हाँ, नहीं मिले, कहीं नहीं मिले वहाँ, एक से। कहीं पाव भर होए ना। पाव भर। आदमी नहीं ना वहाँ। गाइस, अब पूरा कांकेर डा भेज दे। पूरा कांकेर में फैलाऊं मामा, तो वीडियो वायरल करूं, एक नंबर। ना घूमना है तो मामा से संपर्क करें। ना घूमना है तो हमारे गांव आना ही पड़ेगा ना मेरा भाई। अरे, अरे भाई रे। जाबो मड़ाई अउ खाबो मिठाई रे। अउ घूमबो ना में। बाप रे, ओ हरे, वहाँ दे दिखत है ना, वहाँ दे ओन्हा कोन्हा हावे, अउ वहाँ दे हमर गाँव हे वे, अउ वहाँ दे हावन हमन। अउ ए ठन हावे एमन। ए दे, ओढ़न हावे डोंगा खवैया मन, अउ एढ़न हमर ममा, अउ ओढ़न हावे एमन हा। बाकी झन मन। बीच में का? आबो ना, रुके ना। आबो, आबो। बटरफ्लाई, बटरफ्लाई, घुनघुटी। ये डोंगा खवैया है, खवैया है। डोंगा खवैया है, डोंगा खवैया। एक नंबर, हमन झील से निकलते हुए हम लोग। बाप रे, इतना है, कमर तक है वही। डिफरा, डिफरा है, डिफरा। ए दे मुस्केरा, ए दे, ए दे, ए दे, ए दे मुस्केरा। हाँ, ए डहन हावे ना, वहाँ ऊपर में हावे, वो हमर गाँव हा, देख। पहाड़ी कारण ऊपर हो गए हे। खेत ह सब। लेकिन पहले तो गाँव ह नीचे च रहिस हे का? बुड़ान के वजह से तो ऊपर रहिन का? सुने हो इसने? नीचे में बसे रही। हद दे कर लकड़ी ले बर आना हमन पहले, हद दे में, ओ दे पथरा में। तो हद दे ओन्हा कोन्हा टावर वाला गाँव। एक नंबर। भैया थक गिस, अउ हमन बैठे हन। एनर्जी बढ़ाई, एनर्जी ड्रिंक। एनर्जी ड्रिंक, गुटखा, गुटखा लवर। बोलो जुबां केसरी की। विमल खाओ, मस्त रहो, एक नंबर। भैया पान बनवाऊं कहिके मीठा मसाला वाला। पान लेके आ भैया। के ते हाँ। मामा तो चॉकलेट धर रहे, दे ना। हैं? भैया। मामा मोला फिजा डारी भैया, धक्का चलात हे, मोर डर लाग गे। हाँ, मैं मोर गिर जाऊँ ना, मैं बतात हूँ। ए हरे मुस्केरा गाइस, अउ हमन हद आगे हन, हमर गांव हद डोंगरी में हेवे। अउ ओ डहन वीडियो बनात हे मैडम ह, अउ ए डहन दीदी ह चॉकलेट खात हे। ओ एनर्जी बढ़ात हे चॉकलेट खा के। अउ मैं घला झील में बाबी सरार में चढ़ा रहते नोला। मस्त बनतीस मगर ना। हाँ, एक नंबर। बीच में गया। अब ये डोंगा रुक गए हे, अभी आप ही आप चली देखो मैजिक। लहर की वजह से आथे ना। लेवल देख, लेवल। दादा रे, इतना दूर हमन, वहाँ दे हमर गांव, वहाँ दे जंगल में, अउ वहाँ दे मुस्केरा, अउ हमन बीच नदिया में हावन। सोचो, अइसने तुमन रहू त डरहू नहीं, बताओ। हमन नहीं डर्रान, लेकिन हमन हमन स्ट्रॉन्ग। चपरांग ले कूद के नहात हन एमे। चपरांग ले कूद के नहात हन। एमे हमन नहाए बर आहन, कितना बार से आहन, है ना भैया? अउ कितना साफ हे पानी, अमृत, अमृत फैले कराही। महानदी के पानी हे, डुबान क्षेत्र चिखली के पानी हे, एकदम शुद्ध, अमृत फैल हो जाही एकर चक्कर में। पिए हन हमन तो नरवा के पानी ल पिए, नमा म जब खेत बोरा हन त, एहे कछार बोरा हन त। एक लोगन मन हा अतना हे ना, मतलब, नहीं समझे, जान के अनजान हो जाथे ना। हाँ। ये सब ओकरे हे धरेगा। जरी से पूरा जितना देखा था, पूरा जाम बगीचा। एला पठान मन के ज्यादा रहिसे। त इहाँ मुआवजा नहीं मिलिस जी का? रहिस त का? रहिस 5 एकड़ के। रहिस त कहाँ हे? डूब गे। डूब गे। हमर भाट डांडी से। रहिस त कथे। बड़े बड़े वाला ये होय कथे का? मिर्चा। मिर्चा, भांटा। अभी घला होथे, हमन बोरा हन, याद हे ना मम्मा? आलू मुरई हा त ददा रे, हाथ बरोबर, हाथ दे, गोड़ असन मुरई, एक ठन साग हो जातिस। ए हरे हमर ममा पतवार धारी, जो हमला लाए अतना दूर मुस्केरा जंगल में। अउ ए हरे हमर दीदी। अब ए डहन आवे हमर दीदी एक झन। अब वो भैया हमर पतवार। दबंग। दबंग पतवार धारी। हाँ, धारी। डोंगा तो। नंबर 1। कौन सा ना? कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में? स्टीयरिंग संभाल जी मामू। स्टीयरिंग संभालो। तो हमन जात हन अब वापस से। फ्री में। अब देख, अतरी घुमा है ना, 200-300 लेती ना अभी रोना कोना में। हाँ, तो अभी तो ना 250-250। उहाँ लेथे भैया। अभी दू, अभी दू। यहाँ कौन लेथे? मामा। मामा ल देबो नहीं। कोई नहीं ले, कोई नहीं ले। त ओना कोन हम अब्बड़ आदमी, अब वो पर्यटन स्थल आ गए ना। मैं वो देख रहा हूँ, जाने, वो करा। और चार झन हैं। हाँ। दू झन महिला, हाँ। और दू झन लइका, हाँ। और दू झन सियान। 500 रुपया तीन झन, ये दे जी, ये दे जी। नहीं, नहीं, नहीं भैया, नहीं, नहीं धरा मैं है। नहीं ते अति ढेर घुमा, जा रे। एक कन घुमा रहा हूँ यहाँ ले उसने। और ला रहा। और कहाँ खड़े? कौन जाने कहाँ के थे? डरने का। गद गद गद, अब हमन जाबो वापस। गद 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 जाबो अभी हमर गाँव। वहाँ दे मेर जा रहे ना हमन, वहाँ दे मेर। अब जाबो हमन, वहाँ दे मेर। हमन आ गेन वापस से बेमा जाबो। जेला भी घूमना है तो हमर गाँव आ सकते हो, डुबान क्षेत्र में। जी हाँ, आप मतलब फ्री में डोंगा घुमाए जाए। और मैं घुमाऊँ, और मैं रहूँ तब आऊँ। तो संगवारी हो, हमन अमर गेन अपन गाँव में। तो वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कर दू, काबर कि मैं बहुत दिन बाद ब्लॉग बनाऊँ, तो हमर मोला थोड़ा बहुत सपोर्ट कर दू। टाटा।